बहुत ही बेहतरीन मीठा पानी है। अगर आप मन प्यास में मरत हो और मरता क्या नहीं करता है, ऐसे टाइप के हो जाथे, तो संगवारी हो, आप मन ए पानी पी के अपन प्यास बुझा सकते हो। तो चलो आगे। ये तो देख ताक के चढ़ू, का माड़ी कोहनी छोलाए के बहुत डर रहिथे। अरे ये का हरे? तो संगवारी हो, देखो मोला का मिल गए। ये हरे भांवर के, जब भांवर अपन पीला पारना रहिथे तब एमे डालथे और रसा भराए रहिथे। एमे अभी भी शायद रसा हावे मोला लगत हे, कुछ दिन पहली गिरे हे। ऊपर में रहिसे, देखो ऊपर कितना ऊपर है, वहां रहिसे। तो संगवारी हो, देखो मोला का मिले, अगर भूख लगत हे तो बस छत्तीसगढ़ में देखे जाथे। अउ एला खा के आप मन ह अपन प्यास बुझा सकथो, भूख बुझा सकथो। मोला तो नहीं देखात हे चुतिया। साला तो सामान गिरल तो पहली देखान देते, सट ले भर देते हैं। वाह, ते कैमरा ध्यान दे बे, चल। चल, ओए, चल स्टार्ट। सावन कीरा ये छत्तीसगढ़ में मिलथे शायद, ये सावन के महीना में मिलथे, जब बोल बम जात रहिथे ना, ते महीना में। एला तो खाना नहीं चाहिए, लेकिन मरता क्या नहीं करता है। तो संगवारी हो, ये जो हम शूट करत हन, बहुत ही सेफ्टी के साथ करत हन। हमर टीम हावे बहुत बड़े, बहुत बड़े, मतलब टीम मन ह। तो संगवारी हो, देख सकते हो, बहुत ही घनघोर जंगल है और हेलीकॉप्टर मोला यहाँ लाके ऊपर में छोड़ दे है। तो आप मन ला दिखाऊं कि डोंगरी से कैसे निकले जाथे। अभी भी मोर ऊपर का बहुत चढ़ाई बचे है और मोला यहाँ के लाके छोड़ दे है। तो संगवारी हो, ये जो हमन करत हन शूटिंग, ये दान पीछे दान दिखत बस। हाँ, ठीक है। यहीं, क्या? बहुत ही आराम से देख के जा लगथे, काबर नीचे पूरा खाई है। ये देखा, तेरे तंगा। हाँ, चल, इधर धर। मंद लाने हो। देखो। ठीक है दादू। अरे, दौड़ना चाहिए ना रे, संग संग। नहीं, नहीं। ये, एकरो ऊपर टकराहूँ ना। रेडी? माँ क्या? संगवारी हो, डिस्कवरी 2 के शूटिंग चलत रहिसे। देखो, यहाँ पे मेकअप होत हे, हमर मेकअप आर्टिस्ट मन ओती काम करत हे। बहुत ही खर्चा आथे यार हमर मेकअप में, देखो ना।